قاف واو ميم قاف واو فا واو فا قاف لام قاف فا لام يا فا حا ميم كاف ميم لام ميم تا ميم تا ميم تا مشق अलिफ या अलिफ काफ नून शीन ता आइन या नून वाव मीम अलिफ या दाल रा या काफ लाम आइन लाम हा अलिफ वाव या जा काफ रा फा ता नून फा आइन हा अलिफ लाम दाल काफ रा या अलिफ लाम लाम हा फा शीन या काफ फा या काफ हा मीम قاف با لام تا हा मीम मीम शीन ता قاف या मीम बा हा जीम अलिफ रा ता मीम नून शीन जीम या लाम काफ आइन صاد फा फा जीम आइन लाम हा मीम मीम हमजा काफ वाव लाम या जा काफ या लाम ता नून बा हमजा नून। अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। मेरे इस इस्लामिक चैनल को सब्सक्राइब करें और शेयर करें।